हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम मुबारक अल्लाह जल्ल जलालुहु शफाअत वर्कड़े मदद ज़िक्र पखवल करीम आका मुबारक करे फरमाई जिमात अल्लाह जल्ल जलालुहु इख्तियार राक महबूब अलैहिस्सलातु वस्सलाम अस्तानी उम्मत बिला हिसाब बिला किताब वखम और शफाअत दा नजर समझ तब शफाअत के नीम उम्मत कर बलहिस हिसाब किताब को मुंदा से पखवल फजल करम मान अल्लाह करीम जल्ल जलालुहु देऊंगा पखवल फजल करम मान हुआ आमाल माने बड़े रजिया तक रहा दा अल्लाह फजल करम किता जमूना उन में समझली दावाफ में हमारे तक समझली तो या रसूल अल्लाह अस्तानी उम्मत जगत जहन्नम लाई थी अगर जमाना कहर और गजब लाई थी वज़ेस्ता वजबान जगनी उम्मत दे वखमा रुदा से हुक्मा चलनी उम्मत दे वखम और कने शफाअत दा बदर कमा जमा करीम आका मुबारक फरमाई फख्तर तो शफाअत मा शफाअत और मावी अल्लाह शफाअत वाला साहबे किराम ते हुजूर वजब बयानी ची शफाअत मावले बरकत चरत दी ज़हन के दारा नशी जिनी उम्मत गुनाहगार उम्मत च अल्लाह बखले दे रुदा खुले रबिया खबर हुजूर अलैहिस्सलाम मुबारक शफाअत वाले बरकत जमा जानान मुबारक दागी वजब बरकत बयान है जिम्मा अल्लाह जल्ल जलालुहु तौरी ची अल्लाह दी उम्मत ना बस माल शफाअत राका अद शफाअत इख्तियार वाला राका जिज़त अपने गुनाहगार उम्मत शफाअत कोमा जमा करीम का मुबारक दागी वजब बयान करे दो वजह ना ले अन्ना आम हुआ था ज़का जना शफाअत जे दारे राम दे काफी दे द महशर औरत बांध जमाइयों गुनाहगार उम्मती जमानी उम्मत अल्लाह बखले और बदीनियों के दास से वेच अगम अल्लाह जल्ल जलालुहु पे करम करे वे दाबिले कामाल अगम अल्लाह बखले और कयो गुनाहगार दास से वेच अगम गुनाहगार उम्मती माता द महशर औरत बांध द मदद दबारा दरखास्त करे दे या रसूल अल्लाह जमा मदद का या रसूल अल्लाह जमा शफाअत का जो कुस्ता उम्मती मा अब या मासर शफाअत नबी हुजूर खुद अफल गुनाहगार उम्मत सर अजलब हो गया जमा जानान फरमाई कि मा ज़का शफाअत वापस कि महशर औरत बांध जमा और उम्मत का शफाअत जरूरत शी और जदानी शफाअत सुभान अल्लाह जदानी शफाअत कमा और अल्लाह जल्ल जलालुहु द कहर व गजब ने इखलास कमा द जहन्नम द तेज और ने इखलास कमा और जमा को शफाअत बांध अली अल्लाह जल्ल जलालुहु द रहमत जो गए मुशी ज़का बादशाह के सादिक मुजाहिद कबीर फख्र कश्मीर हजरत अल्हाज मोहम्मद अमीन बाबा रहमतुल्लाह तआला अलैह व नव्वर अल्लाह मरकज़ शरीफ फरमाया रसूलुल्लाह ने उम्मीद द शफाअत लरमा शुक्र चिताब दे अल्लाह वजह क़यामत सुभान अल्लाह रसूलुल्लाह ने उम्मीद द शफाअत लरमा शुक्र चिताब दे अल्लाह वजह क़यामत लरमा और तज शफी द गुनाहगार शुक्र द महशर जमा शफी शे चंदा मासियत लरमा सुभान अल्लाह और तज ममलाक के कमरबंद शफाअत व महशर तज ममलाक के कमरबंद शफाअत व महशर जब चश्मान सा भरोसा साथ लरमा सुभान अल्लाह और लुत्फ बगीच शफाअत के मौला का हुजूर लुत्फ बगीच शफाअत के मौला का हुजूर ज़द शौक व जुबान हल लरमा और रब दकारा मदनी जानान यौम लखोस तक रापों तक करे गम द फिराकत लरमा और का यकीन व हम सरगे इस्तान हिजरान नजीरे महबूब और करम सर की हालत लरमा और फन का वफा साद पाक मफसर महबूब ज़बा साद मिसाल उम्मीद हुस्ना पर शराफत लरमा और जन मोहम्मद अमीन कयम मखतूरन या नबी उस्ताद मिसाल उम्मीद फैनायत लरमा इज्जतमंदो आगे मुबारक फरमाई कि मा शफाअत बरकत ज़का चकल जमा गुनाहगार उम्मत द शफाअत की जरूरत भी अल्लाह कहर गजब भी और दबीर नाकिस अमल नबी मकामत द जहन्नम और भी तो पता वजह की इज्जतमंद बच कवल वाला शफाअत मदीने मुनव्वरे ना मुबारक है ज़का करीमा का फरमाई फख्तर व शफाअत मा शफाअत बरकत सुमरा खुशकिस्मत यू ईमान हुआ सुमरा खुशकिस्मत यू वजात खुदा कसम ज़मून दे खुशकिस्मत है माने मजदूर के आसमानों रश है सुमरा रश पे कई आ उम्मतुना जदे औलाद दिन शवी द महशर औरत बाद कल अल्लाह जल्ल जलालुहु द महशर द औरत उदकी और दोनों उदशी च बंदो जरा काल और रस्ता अब या पदे के वर्च दे रुदा रास्तशी और द रिवायत मुताबिक नजम का जदना तामीशी और खलक पखलो खलो के डूबशी चाहता था को पूरे की
خپل جرم مطابق ډوب دی او په دغه وخت کې چې الله جل جلاله په قهر او غضب کې وي او رب العزت الله شروع کوي په حساب او کتاب دا مخلوق به دومره تنګ شي دومره بچې وایي او تنګ بشي چې دوی به وایي چې بس نور الله حساب کتاب شروع کړي دا خو د ورځ الټه شوه چې موږ یو طرف ته شو که الله مو بخي چې ومبخي او که نه مبخي نو بیا به دومره یو اندازه راته ولګي چې اوس عذاب دی نو دا خو له حساب کتاب هم نه دی شروع شوی دا حالت دی نو ټول به راجمع شو په خپل منځ کې یو بل سره به سلام مشوره وکړي چې د دې سیز نه خلاصېدل غواړي دا خو دا ورځ ډېره زیاته اوږده شوه دا خو دا تکلیف داسې دی چې هر څوک چغې وهي څوک د چا په کار نه راځي نو چې کله ټول یو بل سره مشوره وکړي نو مشوره باندې به دا خبره د یو بل سره ومني چې راځئ چې داسې چلو کړو چې چېرته د الله یو نیک بنده چې هغه انبیا دي د انبیاو در له ورشو ورته ووایو چې تاسو په الله جل جلاله ډېر نږدې وئ ستاسو په الله پاک خبره مني موږ خو ډېر ګناهګار یو خو تاسو خو د الله برګزینه وئ نو تاسو په الله په دربار کې زموږ دپاره سفارش وکړئ دا به ډېره غټه خبره وي چې الله حساب کتاب شروع کړي دې ته عزتمندو شفاعت کبرا وئ دا ټول مخلوق په حق کې دی دا ټول مخلوق به راشي بابا حضرت سیدنا آدم علیه السلام آدم علیه السلام تکل کې به دوی وګرځي آخر به آدم علیه السلام پیدا کړي چې آدم علیه السلام نه ډېره زمانه پس چې الله مبارک را پیدا کړي ټول به ورته پرېوځي په ځمکه باندې جړاګانې به ورته شروع کړي چې آدم علیه السلام زموږ دې حالت ته وګوره بس الله ته ووایه چې الله حساب کتاب شروع کړي چې کله دا مخلوق ټول زارۍ وکړي آدم علیه السلام به ورته دغه وخت کې وایي چې نه زه د الله په حضور کې نشم مخامخ کېدی تاسو بل چا ته لاړ شئ نوح علیه السلام نه به دا قوم به دلته نوبې نه را روان شي په چغو زورو به را روان شي راځي به نوح علیه السلام پسې به ګرځي ډېره موده پس به وله بیا نوح علیه السلام به را پیدا کړي چې هلته راشي په ډېر محنت او زارۍ باندې هلته خپل ژړا فریاد وکړي نوح علیه السلام به ورته وایي نه نن الله دومره غوسه دی چې ما داسې غوسه چرې ولیدې نن د الله قهر او غضب دومره دی چې په دې قهر او غضب باندې ما الله جل جلاله چېرته نه ولیدلی لہذا زه د الله حضور کې نشم مخامخ کېدی تاسو لاړ شئ بل چا مخلوق به یو نبي نه راځي د حدیث دی وکړئ یو نبي نه راځي هغه ورته انکار کوي هغه ورته وایي چې زه د الله په حضور کې نشم مخامخ کېدی زه د الله حضور ته نشم راتلی اخر دا چې زما جانان مبارک فرمایي چې دا مخلوق در په در ستړي شي په چغو سرو باندې او په تکلیفونو باندې نو اخر کې به زما خوا زما در نه به راشي مدینې منورې د جانان مبارک در نه او چې کله دلته راشي او دلته کې دا ټول مخلوق په یو ځای باندې چې کوم دی څه وکړي محنت وکړي چې یا رسول الله حالات ډېر ګډوډ دي زما کریم آقا مبارک فرمایي زه به ورته دغه وخت کې دا نه وایم چې نن بل چا له لاړ شئ کریم آقا مبارک فرمایي زما د در نه به بهتره نه ځي ځکه چې په ناامیدۍ کوم زه د امید رڼا یم ځکه خو عاشق صادق فرمایي سلام د محمد امین عرض کړی په حضور د محبوب سلام د محمد امین عرض کړی په حضور د محبوب جولی خالی راوړی چاله دې دربار نه ده د دې دربار نه خو خالی جولی نه دي راغلی کریم آقا فرمایي چې زه به انا مبشرهم بذلک کله خلک ناامیده شي د ناامیدۍ په تور کې روم زه د امید رڼا یم انا خطیبهم بځان سره او زه چې کوم دی کله دوی خاموش شي په دغه وخت کې به زه د دې الله دپاره به د دې دپاره د الله په حضور کې به زه ودرېږم نو کریم آقا مبارک فرمایي چې دا قوم ما له ټول راشي نو زه به ورته دا ونه وایم چې نو خپل به لاړ شئ بلکې دغه ستړي ته دغه ستړي قوم ته دغه چې په ژړا باندې په تکلیفونو سره مخ دي ته به زه ووایم چې سبحان الله د دې مقام او مرتبې دپاره به دی سبحان الله دا مقام او مرتبه خو الله ما نه راکړې ده چې کله څوک شفاعت نشي کولی د ټولو نه اول به اذن او اجازه د شفاعت ما ته ملوي او دا حضور شان دی اولیت دی حضور علیه السلام مبارک دا امت محمدي علما دي په دې کې صلحا دي په لوی لوی خلک دي پکې هغې د حضور علیه السلام دا حدیث اورېدلی دی او ټولو ته پته هم ده چې حضور علیه السلام ته اذن او اجازت د شفاعت د ټولو نه اول ملاوېږي مګر بیا مخلوق ټول ګرځي الله د دې ذهنونو نه دا خبره وکړه چې دومره لرې ګرځي ډایرکټ مدینې منورې جانان مبارک ته نه راشئ او ډایرکټ حضور علیه السلام مبارک خپل ادعا بیان کړی مګر دوی ټول یو خواو ګرځېدل او چې کله هغه ټولو ذهنونو نه امیده شو بیا د مدینې منورې جانان مبارک ته راغلل د هغې وجه علما دا بیانوي چې کېدای شي ډېرو خلکو به چې کله حضور مبارک ډایرکټ راغلی وی نو ډېرو خلکو به دا ویلې وي عیسیانو به دا ویلې وي یهودیانو به دا ویلې وي
नूर उम्मतुन बदावे ने दा का नबू नबी कोले शो दा का कुछ कमरे मुंगा कोले शो कि नबू नबी ना वर्गले वे और पता का और अल्लाह जल्ल जलालहु कुल मखलूक का पटोलो की ज़ियाद शान मदीने मुनव्वरे जनान मुबारक है माशर रसूल हुजूर अलैहि सलाम ने शान दास जाने रे तोदा जवल आखिर मखलूक को बयान जुबान हुजूर अलैहि सलाम मुबारक से फतुना बयान है कि दी शेर बदावे ने जरा पकड़े वे अपनी अल्लाह जल्ल जलालहु ने फरमाई कि बकम औरत मान सोक जमा दरबार के नम खामोश की और जजात अपनी जनो इजाजत का शफाअत नवर कोमा द टोल न अवल जात न बरकत या मदीने मुनव्वरे जनान सुभान अल्लाह ज़काय जतमन टोल अंबिया व दर खलक नामेद अल शिमा में सुन्नत बजक फरमाए खलील और नजी मसीह और सफी सभी से कहीं कहीं ना बनी कि खल्क मेरी ये बेखबरी कि खल्क मेरी कहां से कहां तुम्हारे लिए अली मुबारक को फरमाए कि भले बेखबर है कि दा मखलूक कल यो फलाड़ो कल बल फलाड़ो दा सदा फलाड़ो ये बेखबरी कि खल्क मेरी कहां से कहां तुम्हारे लिए दा सिर्फ और सिर्फ दा